जोहार काकी जोहार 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 तो नहीं आदिवासी पटा सन चक्का भांगोनी पूछबो हो मके पिटो थीस तोय मके पिटो थीस तोय मोय काटबो दूसरा के की लागे मके पिटो थीस तोय मोय काटबो दूसरा के भाई ओ जानिला कोई बोल तो मके पिटो थीस तोय यार की मोय काटबो दूसरा के की लागे मोय मोय आगे बोले की तो ठीक है फिर मिलबो भाल लागलक मिलके जहर जहर जोहार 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 तो तोनी के आदिवासी पोटा सुन सकता भांगोनी पूछबो हो मके पिठो थीस तोय मय काटबो दूसरा के की लागे गाछ गाछ की कम से गाछ टाके काट के खड़ी बनायला तो बोल तो गाछ मय काटबो दूसरा के तो फिर मिलबो जोहार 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 राउड मानते तो तोनी के आदिवासी पोटा सुन सकता भांगोनी पूछबो हो मके पिटो थीस तोय मोय काटबो दूसरा के की लागे खुड़ी खुड़ी की कम से खुड़ी के क्या पिटेल मके पिटो थीस तोय मके पिटो थीस तोय मोय काटबो दूसरा के मिलके भाल लागले फिर मिलबो जोहार हां जोहार जोहार माया जोहार जोहार तो तोनी के आदिवासी पोटा सुन सकता भांगोनी पूछबो हो मके पिटो थीस तोय मोय काटबो दूसरा के की लागे मके पिटो थीस तोय मोय काटबो दूसरा के आइडिया में बता तो एकटा होई भी जाय पारे नहीं पारे ठीक है फिर मिलबे भाल लागले मिलके जोहार मके पिटो थीस तोय मोय काटबो दूसरा के कोनो बात नहीं के साफ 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 हां किरकम से सांप के एक नौ खेदाले से मई माने खेदाबो माने ऊ जे ब्लैक कोई के मेरे गुस्साटा होला जे सांप माने ब्लैक कोई के चुपचाप मके पिटो थीस तोय मई काटबो दूसरा के नहीं पार बोल नहीं तो ठीक है भाल लगले मिलके फिर मिलबो जोहार जोहार नाना हां जोहार तो नाना तोनी के आदिवासी पोटासन से एक भांगोनी पूछबो हो मके पिटो थीस तोय मई काटबो दूसरा के की लागे केन दे तो बोले के नहीं पारबो मय का बोली भांगोनीटा तोके पिटो थी मय ना तोय बोल मके पिटो थी बोल के तोके पिटो थी मय तोय बोल मके पिटो थी बोल के मके पिटो थीस हां मके पिटो थीस तोय मय काटबो दूसरा के मके पिटो थीस तोय मय काटबो दूसरा के हां का लागे उटा तो मय तो नहीं बोले के पारबो भांगोनीटा मके पिटो थीस तोय मय काटबो दूसरा के नहीं पारबे नहीं तो भाल लगले मिल के नाना तो फिर मिलबो जोहार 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 तो भोजी तोनी के आदिवासी पोटा से एकटा भांगोनी पूछबो हो मके पिटो थीस तोय मय काटबो दूसरा के की लागे भांगोनी ता की बोलले पिटो थीस तोय हां आरो मय काटबो दूसरा के हां आरो माने जे भांगोनी लागे एकन सवाल के जवाब का होय मके पिटो थीस तोय मय काटबो दूसरा के का होय मके पिटो थीस तोय काटबो दूसरा के हां का लागे नी जानबा बता नी जानबा तो ठीक है भाल लगले मिलके फिर मिलबो जहर भोजी जहर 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 तो तोनी के आदिवासी पोटासन से एकटा भांगोनी पूछबो हो मके पिटो थीस तोय मय काटबो दूसरा के का लागे मके पिटो थी तोय काटबो दूसरा के तोय मय काटबो दूसरा के मके पिटो थीस तोय दूसरा के काटबो मय काटबो दूसरा के मय काटबो दूसरा के का लागे भांगोनी टाके भांगोनी त मय भांगाइक नै पारबो नै पारबे मके पिटो थीस तोय मय काटबो दूसरा के मके काटो थीस तोय मय काटबो दूसरा के नै पारबे तो ठीक आ फिर मिलबो जोहार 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 तो तोनी के आदिवासी प्रोडक्शन से एकटा भांगोनी पूछबो हो मके पिटो थीस तोय मय काटबो दूसरा के का लागे मके पिटो थीस तोय मय काटबो दूसरा के का लागे तो का बतावो जोहार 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 नानी जोहार जोहार भौजी जोहार तो तोनी के आदिवासी प्रोडक्शन से एकटा भांगोनी पूछबो हो मके पिटो थीस तोय मय काटबो दूसरा के भांगाओ तो का लागे रे
মকে পিটোতিস তই মই কাটব দোসরা আগে পিয়াজ হ্যাঁ পিয়াজ কে ক্যাপিটাল ক্যাপিটাল নাই পারু তবে তনি বলা তো কোন একটা হয়ে যায় পারে নাই পারবো নাই পারবে তো ওটা সচেক তো টাইম লাগি তো না জানোতি সস্ত হলো টাইম দিলি মই সচলে বিনি কেন তুই বল মই বিসজ তো কা বলি মই সচ তো মই মানে মই কা বলি ভাঙ্গনিটা কাটতিস মই দেখ কি বলে কানিটা মকে পিটতিস তই মই কাটব দুসরা আগে ওই কানিটা আনি তো সচেক তো নাই পারথি মকে পিটতিস তই মই কাটব দুসরা আগে আমদার বিশাল দা পারি নাকি নাই পারু কোশনটা বলে কাছে নাই পারু একটু বল তো কোন পাস যদি নাই পারু নাই পারবে তুই মই ভি নাই পারবো ঠিক আছে ফির মিলবে ভাল লাগলে মিলকে জহার জহার নানে হ্যাঁ জহার তো তো নিকে আদিবাসী পটাস মই নাই জানবে যে অলপ সচা বহুত দুসরা আগে চাগাছ কি দিন চাগাছ চাগাছ কেসন চাগাছ হই বল তো হ্যাঁ কেসন চাগাছ বাগান চাগাছ তো নাই লাগে মকে পিটতিস তই মই কাটব দুসরা আগে মনে আয়া জানো না তো কি কথা ঠিক আছে ভাল লাগলে মিলকে ফির মিলবো জহার জহার মকে পিটতিস তই মই কাটব দুসরা আগে কা লাগে কা বললি মই মকে পিটতিস তই মই কাটব দুসরা আগে কা লাগে মকে পিটতিস তই মই কাটব দুসরা আগে তো ভাল লাগলে মিলকে ফির মিলব জহার পটাস একটা ভাঙনি পুজব হো মকে পিটতিস তই মই কাটব দুসরা আগে কা লাগে মকে পিটতিস তই মই কাটব দুসরা আগে ধান ধান কিরকম সে মানে মেল মেল কিরকম সে ধান কে ক্যাপিটাল মেল মেল হ্যাঁ যখন হামনি ঢালিল না তো মেল লাগে কিটি করল না মকে পিটতিস তই মই কাটব দুসরা কে নাই হছ না না জহার জহার তো তনি কি আদিবাসী পটাসন সে একটা ভাঙনি পুজব হো মকে কাটতিস তই মই পিটব দুসরা কে মকে পিটতিস তই মই কাটব দুসরা কে কা লাগে কে জানে মনে জানে নাই জানে নাই জানতে নাই মকে পিটতিস তই মই কাটব দুসরা আগে নাই জানবি ঠিক আছে ভাল লাগলে মিলকে ফির মিলব জহার নি পারে হ্যাঁ নি পারু তুই তুই নাই পারে ঠিক আছে ভাল লাগলে মিলকে জহার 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 তো না না তুমি কি আদিবাসী পটাসন একটা ভাঙনি পুজব হো মকে পিটতিস তই মই কাটব দুসরা আগে কা লাগে তো ওগুলো তো নাই বুঝপা হইতো আর কার রকম বাতাবো জোহার বুঝি জোহার তো তনিক আদিবাসী পটাসন যে একটা ভাঙনি পুজব হো মকে পিটতিস তই মই কাটব দুসরা আগে নাই জানো নাই জানবে তো ঠিক আছে ভাল লাগলে মিলকে জোহার মকে পিটতিস তই মই কাটব দুসরা আগে কা লাগে এটা মানে কাটো ফিসার মার ফুটাকে মানে এটা একটা ভাঙনি লাগে হো মকে পিটতিস তই মকে পিটতিস তই মই কাটব দুসরা আগে যে ভাঙাও তো কা লাগে লাগে খান মকে পিটতিস তই মই কাটব দুসরা আগে নি পারবে নি পারবে হামবে ঠিক আছে ভাল বাত লাগে তো ফির মিলব জহার জহার তো মায়া তনিক আদিবাসী পটাসন সে একটা ভাঙনি পুজব হো মকে পিটতিস তই মই কাটব দুসরা আগে কা লাগে কা বললি মই মকে পিটতিস তই হ্যাঁ মই কাটব দুসরা আগে ঠার হ্যাঁ কুঠার কুঠার কা নাম লাগে কুঠার নাই তোর নাম কা লাগে রেখা ঝরিয়া তো রেখা ঝরিয়া দেখ পারলে কুঠার লাগে মকে পিটতি তই মই কাটব দুসরা আগে তো কুঠারটা পিটকে বানাইলা তোকে পিটোথে উ তো দুসরাকে কাটি গাছকে কাটি ন তো এই কেন স্যার কুঠার লাগে তো ই মায়া দেখ পারলে তো ই মায়াকে একটা আদিবাসী গামছা দেখে আমি পুরস্কৃত করবো।
তো ই মায়া উত্তর দেখ পালে কি মায়া একটা গামছা আমনি দেইকে সম্মানিত করব জহর মায়া।